गुलिस्तान सज्जाद में शानदार जश्न विलादत अमीरुल मोमिनीन हज़रत अली अलैहिस्सलाम मल्हाइवी रिपोर्ट मंसूर कालरो। इस्लामी ऐं इंसानी दुनिया जे मोतबर आला हस्ती जेका रसूल करीम रहमतुल आलमीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खां पोइ बुलंद मक़ाम ऐं मर्तबो रखे थी त उहा हज़रत अली अलैहिस्सलाम जी ज़ात आहे जंहिं मौजिज़े सां रब जी मंशा मूजिब काबतुल्लाह में विलादत थी। हज़रत अली अलैहिस्सलाम जिन जी अज़मत उन करे बि मथाई दर्जे ते ॾिसिजे थी त पाण पैगम्बर इस्लाम आख़िरी रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे ख़ुसूसी निगरानी हेठि परवरिश में रहिया इल्मी मर्तबे खां वठी इस्लामी दोस्ती बहादुरी तोड़ी इंसानी जी ख़िदमत में अली अलैहिस्सलाम जो दर्जो मथ भरियो रहियो आहे। 13 रजब ते विलादत ते अमीरुल मोमिनीन हज़रत अली अलैहिस्सलाम जे शान में दुनिया समेत पाकिस्तान ख़ासि करे सिंध में उहो बि हैदराबाद में अज़ीम आलिशान जश्न मल्हाए खेसि अक़ीदत भरिया सलाम पेश करण जो सिलसिलो जारी आहे। हिन सिलसिले में इमाम बरगाह सज्जाद गुलिस्तान सज्जाद में आलिशान जश्न विलादत मौला अली मल्हायो वियो जंहिंमें अहल बैत सां हुब रखंदड़ जो वॾो तादाद अली अली बस अली जे नारनि सां शरीक हुयो, जंहिंखे ख़ासि ख़तीब मौलाना मोहम्मद यासिन क़ादरी जिन शानदार ख़िताबत सां इल्मी आगाही ॾिनी। जरत हुसैनी फराज़ करबलाई सैयद समर अब्बास शाह ऐं ॿियनि ख़ूबसूरत अंदाज़ में सलाम पेश कया। हुन यादगार जश्न जी शुरूआत मौलाना इरफान अली तिलावत कलाम पाक ऐं हदीस 21 सां कई। स्टेट सेक्रेटरी जा फ़र्ज़ ज़वार ग़ुलाम अब्बास मेमण बहितर अंदाज़ सां निभाया। आख़िर में महिमाननि जे मौला अली जे नगर सां ख़िदमत कई वई।